बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दोस्तों साथियों, अज इंतहाई हसास मसलो है जै मसले ते मां तव्हां सभिनी सिंध के सजणनि सां, पंहिंजे दोस्तनि साथियुनि सां ऐं सिंध में रहंदड़ आम माण्हू जेके हिन अमर जलील के मसले ते सिधी अणसिधी तरह मुतासिर थिया आहिनि या इन बहस में हिस्सो वठी रहिया आहिनि या ख़ामोश बनियल आहिनि, उन्हनि सभिनी सां पंहिंजा अहसास वंडणु चाहियां थो। मुंहिंजा भाइरो दोस्तो, मज़हब अहिड़ो बुनियाद आहे जेको इंतहाई इंसान के जज़्बाती बनाइण जी आख़िरी हद ताईं वठी वेंदो आहे। इन जे करे STP या डॉक्टर कादिर मक्सी ज़ाती तरह सां मज़हबी मामलनि ते का राय ॾियणु, का तनक़ीद करणु या उन में कोई बहस मुबाहिसे में हिस्सो वठणु असां उन जो पंहिंजो पाण खे अहल नथा सम्झूं, छो जो मज़हब ते सिर्फ़ु उहे माण्हू ॻाल्हाए सघनि था जेके उन जे बाबति इल्म जे बाबति उन जी मालूमात बाबति अथॉरिटी हुजनि। आउं आम सिधो सिधो मुस्लमान आहियां ऐं मुंहिंजो मज़हब जो बुनियादु जेको आहे उहो क़ुरानी इल्मु आहे। कंहिं मौलवी जी तावील जे बुनियाद ते आउं मुस्लमान न आहियां, ऐं कंहिं फ़िरके परस्ती जे चकर में फाथल न आहियां। इन करे आम मुस्लमान जी हैसियत में जेको क़ुरानी इल्मु आहे, क़ुरानी इल्म जी रोशनी में मूं हमेशह मज़हब खे ॾिठो आहे। सो इन हिसाब सां ही जेको बि 2-3 ॾींहंनि खां अमर जलील जे हवाले सां बहस हले पियो, उहो इंतहाई तकलीफ़ ॾींदड़ आहे। इन जे करे सभ खां पहिरीं मां गुज़ारिश इहा करणु चाहियां थो त जेके दोस्त अमर जलील जे हक़ में दलील दलाइल ॾेई पंहिंजो पाण खे सिंध जो वॾो सान्यावंद, वॾो सूफ़ी, वॾो जेको सो आकिल ऐं बालिग करे पेश करे अमर जलील जे हक़ में दलील दलाइल ॾियनि पिया, उन्हनि खे बि पंहिंजो बहस बंदि करणु खपे। जेकॾहिं कंहिं बि शइ जी वज़ाहत अमर जलील साहब सां मनसूब आहे त उन जी वज़ाहत अमर जलील साहब ई करे सघे थो, पर जीअं त कंहिं ॾाहे जो कौल आहे त इंसान जी ख़ामोशी सभ खां वॾी ताक़त आहे। इन करे शायदि अॼु ॾींहं ताईं अमर जलील जी ताक़त इहा आहे त हू न काफ़ी मसइलनि ते जेका असां ख़ामोशी इख़्तियार कई आहे। जेकॾहिं अमर जलील कंहिं ॻाल्हि जी वज़ाहत नथो पेश करे त असांखे वज़ाहत पेश करण जी ज़रूरत कोन्हे, नंबर 1। ऐं नंबर 2, जहिड़े तरीक़े सां वरी ॿिए रुख में आहिनि त अमर जलील खे घटि वधि ॻाल्हाइण लाइ मज़हब जो सहारो वठी ऐं उन ते तनक़ीद ऐं उन ते राय आमा ठाहिणु ऐं तबरेबाज़ी, इन हद ताईं तबरेबाज़ी खणणु, या मां ॾुखियो लफ़्ज़ आहे पर चवां त लफ़्ज़नि जी जेका तज़लील कई पई वञे, उन्हनि माण्हुनि खे बि अपील कयां थो त महिरबानी करे तव्हां क़ुरानी इल्म जे हवाले सां जेको कुझु क़ुरान में हिदायतूं आहिनि, उन हिदायतुनि जी रोशनी में तव्हां इन्हनि ॻाल्हियुनि खे सम्झो, उन ॾे रवैयो इख़्तियार कयो। को बि ज़ाती ज़िद, अना हठ धर्मी जे बुनियाद ते इन ॻाल्हि खे बहस जो मौज़ू न बनायो जो सुभाणे इख़्तिलाफ़ एतिरो वधे जो सॼी सिंध जेका आहे तक़सीम शुदा शिकिल में हिकिड़ा हिकिड़े पासे, हिकिड़ा ॿिए पासे, ऐं असां वॾो पंहिंजो क़ौमी नुक़सानु करे वेहंदासीं। हाणे जेतिरे क़दुरु दोस्तनि जो ख़्यालु आहे त अमर जलील हिकिड़ो मजज़ूब माण्हू आहे ऐं साईं मुंहिंजा दरवेश सिफ़त माण्हू आहे ऐं सादो सूदो माण्हू आहे, उन जे करे ही सादगी में चाहियां त उन तकरार छो आहे त मां इन्हनि ॻाल्हियुनि सां इख़्तिलाफ़ थो रखां। अमर जलील सिंध जो हिकिड़ो पढ़ियल ॻढ़ियल ऐं आलमाना नुक़्ते नज़र रखंदड़ माण्हू आहे। इन करे अमर जलील खे कंहिं बि सूरत में पागल, नीम पागल, मजज़ूब या ईअं ई दरवेश सिफ़त माण्हू बनाए उनखे मज़लूम बनाइण जी महिरबानी करे कोशिशि न कई वञे। ही ख़ुदा ऐं इंसान जो जेको तालुक़ु आहे उहो इंसान जो अल्लाह सां डायरेक्ट लाॻापे जो तालुक़ु आहे। पाण वटि समाज में इहो थिए थो, आम तरह सां हिकिड़ो माण्हू बीमार थिए थो, इलाज नथो मिले उनखे, कंहिंजो जवान पुटु मरी थो वञे, कंहिंजी वालदा मरी थी वञे, त माण्हू ख़ुदि गोयाई जी कैफ़ियत में अल्लाह सां डायरेक्ट मुखातिब थींदो आहे इंसान।
का तकलीफ़ हूंदी आहे, बुख हूंदी आहे, ऐं अलाह तो मुंहिंजा अहिड़ो ज़ुल्म करे छॾियो, त मुंहिंजो बच्चो मरी वियो, मूंखे हिन समाज में इंसाफ़ नथो मिले, अलाह तो ही कहिड़ो दुनिया तख़लीक़ कई आहे। त इन मासूम सवालनि सां हू अलाह सां मुखातिब थींदो आहे। हर माण्हू तकलीफ़ जो वरितल उहो अलाह सां मुखातिब थींदो आहे, ऐं जेकॾहिं कंहिं माण्हू खे का शइ घुरणी हूंदी आहे त उहो बि अलाह ॾे मनसूब कंदो आहे, ऐं का हासिल करे वठंदो आहे तॾहिं बि अलाह जो शुक्र अदा कंदो आहे। अमर जलील जी जेका मूं ॻाल्हि ॿुधी आहे, पहिरीं सभ खां वॾो एतिराज़ु इहो आहे त ही 3 सालनि खां पोइ ही कंहिं शैतानी कई आहे। ही आम तरह कोन्हे त ईअं कंहिंजे फाइल में पई ऐं चाढ़े छॾी ॻाल्हि। 3 सालनि खां पोइ जेकॾहिं कंहिं बि माण्हू खे इहा चाढ़णी हुई त उहा पूरी 27-28 मिंटनि जी जेका क्लिप आहे उहा पंहिंजे पूरे सवालनि जवाबनि सेर सयाब सवाब सां चढ़ी वञे हा त अॻु पुठि ॿुधण खां पोइ माण्हू राय ॾियनि हा। सिर्फ़ु उहो उनजो जेको लिखियलु मकालो 7 मिंटनि जो जेको डायरेक्ट ख़ुदा सां मुखातिब आहे ऐं उहो चाढ़े ऐं पोइ उन ते तबरेबाज़ी शुरू कराइणु, त मुंहिंजे ख़्याल में इहा इंतिहाई वॾे खां वॾी बदयानती आहे। ऐं जंहिं बि माण्हू कई आहे उनजे पोयां साज़िश आहे, बदयानती आहे। मां सिधी तरह चवां थो त अमर जलील 4-5 सालनि खां वठी जेको बि प्रचार करे पियो सिंध में, उहो जागीरदाराना मुआशिरे जे ख़िलाफ़ु करे पियो, जागीरदाराना क़दरनि जे ख़िलाफ़ु करे पियो। ही जेको मुलविस थी सघनि था, ऐं ॿिया उहे माण्हू मुलविस थी सघनि था जेके लिटरेचर बाज़ार ऐं सौदेबाज़ी शुरू थी आहे, सौदागिरी, उन सौदागिरी में जेके रहिजी विया आहिनि या जिन खे हिसोपति न मिलियो आहे, उन्हनि इन लिटरेचर फेस्टिवल जे मौक़े ते इहा 3 साला क्लिप खणी चाढ़े ऐं उनखे मुतनाज़ा ठाहिण जी कोशिशि कई आहे। ऐं उहे न सिंध जा सॼण आहिनि, न अमर जलील जा सॼण आहिनि, न सिंध जे सकाफ़त जा के ओञाण थी सघनि था। पहिरीं ॻाल्हि इहा आहे त सिंध जा पढ़ियल ॻढ़ियल जेके अदीब शाइर दानश्वर आहिनि, इहो महिरबानी करे इन्हनि शैतानी चहिरनि तां निकाब लाहिनि ऐं इन्हनि खे ॻोल्हे कढनि त ही कंहिं शरारत कई आहे। नंबर 1 जो 3 सालनि जी ॻाल्हि खे खणी लाथो वियो आहे। मुंहिंजे ज़हन में इहो ई जेको जागीरदाराना इंस्टीट्यूट आहे, जेको 40-50 सालनि खां वठी सिंध ते हाकमियत करे थो, उन्हनि जा बि नुमाइंदा आहिनि जेके इन ॻाल्हि खे वधाइनि पिया। हाणे सुवालु इहो आहे त जेकॾहिं आउं हिकिड़ो आम मुस्लमान थी सोचां, जॾहिं त मूं तव्हांखे ॿुधायो त मुंहिंजो मज़हब सां तालुक़ु जेको आहे सो कंहिं मौलवी जे फ़िक़े वारो ऐं मौलवी जे हवाले वारो न आहे, मुंहिंजो क़ुर जे हिसाब सां तालुक़ु आहे। इन हिसाब सां जेको क़ुरानी इल्मु आहे उहो असांखे इहो ॿुधाए थो त बाबा जेकॾहिं को बि माण्हू का नाशाइस्ता ॻाल्हि करे थो, हिकिड़े आम मुस्लमान जी ज़रूरु जहिड़े तरीक़े सां फ़लसफ़ाना तरीक़े सां अमर जलील जी ॻाल्हियूं रखियूं आहिनि, हिकिड़ो आम मुस्लमान थी सघे थो उनजी दिलि ॾुखंदी हुजे ऐं आम फौरी उनजो रद्द अमल उनजे तफ़सीलनि ऐं उनजे डिटेल में या उनजी गहराई में वञण खां सवाइ जे सितई तरीक़े सां वठंदो त उनजी दिलि ॾुखी हूंदी। उनखे थियो हूंदो त साईं अमर जलील साहिबु कीअं ख़ुदा सां मुखातिब थिए पियो, एॾी ख़ुदा सां वेझड़ाई कीअं रखे थो जो ख़ुदा खे ईअं पाण जहिड़ो को फ़र्द सम्झे थो या अलाए छा। इन तरीक़े सां उहो ज़रूरु उनखे इहो जोॻो रसंदो हूंदो, उन ते उन मासूमाना रद्दमल बि कयो हूंदो। पर असांखे ख़ुदाई क़ुरानी इल्मु ॿुधाए थो त जेकॾहिं कंहिं बि महफ़िल में का नाशाइस्ता ॻाल्हि थींदी हुजे त तव्हांजो कमु इहो आहे त तव्हां उन महफ़िल मां उथी वञो। तव्हां जेको शख़्स ॻाल्हाईंदड़ हुजे उनजा उहे अल्फाज़ तव्हांखे नथा मिलनि, तव्हां उन सां पंहिंजी ज़ाती दोस्ती तालुक़ु उन सां उथण में ख़तमु करे छॾियो। तव्हांखे ओड़े रद्द अमल में उनखे गारियूं ॾियणु, उन ते लानतूं मलामतूं करणु, उन ते तबरो करणु, उनजी क़ुरानी इजाज़त नथो ॾे। जेके बि जेके आलिमनि मसलन गांधी साहिब जहिड़ो आलिम जंहिंजी हींअर क्लिप मशहूरु थी आहे, उनजा तव्हां अल्फाज़ ॿुधो, पर बदकिस्मती इहा आहे त अहिड़े गांधी जहिड़े आलिम जे लाइ बि हिन दुनिया में उहा सज़ा मौत ॾिनल आहे। जेको मौलवियुनि जो मज़हब आहे उहो चवे थो त आलमी जे गांधी जेको आहे उहो मौत जे हक़दार, उहो मुल्क छॾे कंहिं ॿिए पासे हलियो वियो आहे। त इन तरह सां जेकॾहिं तव्हां हर हिकु मौलवी जे मज़हब खे खणी ऐं पोइ तव्हां पंहिंजी राय ठाहींदव त तव्हां मुंझी पवंदो। इन करे मां गुज़ारिश करियां थो उन सभिनी खे, मां बि हिकिड़ो मुस्लमान आहियां, मां बि रोज़ा रखां थो, त
त जंहिं माण्हू खे जेकॾहिं कंहिंजी का ॻाल्हि लिखनि नथी वणे उनखे इहो सियासी इख़लाक़ी आइनी जमहूरी ऐं मज़हबी हक़ आहे त हू उन महफ़िल में न वेहे, उन ॻाल्हियुनि खे बार बार न ॿुधे या उन फ़र्द सां पंहिंजो समाजी तालुक़ु जेको आहे उहो दूरी ते आणे छॾे। बाक़ी ही जेके मुक़ाबिलेबाज़ी शुरू आहे त हिकिड़ा माण्हू चवनि था त असां अमर जलील खे जेको आहे सो फांसी ते पुॼाईंदासीं, ॿिया माण्हू चवनि था त असां हुनजे मुआफ़िज़ थी रोडनि ते निकिरंदासीं। इहे ॿई इंताऊं आहिनि, ॿई सिंध खे नुक़सानु ॾियनि थियूं। मां जेतिरे क़दुरु अमर जलील खे सुञाणा थो त सर्द लाश जो सफ़र जॾहिं असांजा नंढा हुआसीं, इब्तिदाई नौजवानी जा असांजा ॾींहं हुआ, त उन सर्द लाश जे सफ़र में जहिड़े तरीक़े सां उन पाकिस्तान ठहण जी वार्ता ऐं सिंध सां जेको वयल ऐं ज़्यादती थी आहे ऐं उन हिंदू औरत सां जेको उन खे जंहिं अंदरि जी कड़ाण सां उन वाक़े खे पेश कयो आहे, बाज़मीर माण्हू जे लाइ अखियूं खोलण लाइ उहो काफ़ी आहे त केतिरो भयानक उहो वाक़ियो ऐं केतिरे यानी कि हिकिड़े तारीख़ी पस मंज़र में हिकिड़ी हक़ीक़ी शक्ल ॾेई पेश कयो वियो जो माण्हुनि खे ख़बर पइजी वञे त केतिरी इन सित ताईं का इंसानी तज़लील मज़हब जे नाले में थी सघे थी छा। या अरूड़ जो मस्त जेको हुन लिखियो आहे, अरूड़ जे मस्त जी जेका उन तावील पेश कई आहे, उन तावील जी जेका अमली तक़ाज़ा इहा आहे त अमर जलील जेको 4 सालनि खां वठी क्लास रूम में उन ई पंहिंजे फ़िक्र जी पासदारी कंदे तव्हांखे नज़र अचे थो। हीअ सही आहे त हू कंहिं बि सियासी जमायत जो नाहे ऐं कल्चर जे नाले में ऐं क़ौम परस्तीअ जे नाले में कुझु ॾींहं अॻे अमर जलील आहे, कुझु माण्हू नाकाबंदी कई ऐं अलाए छा छा ॻाल्हायो वियो। असां उनजो हिसो न हुआसीं ऐं न थियणु चाहियूं था। असीं अमर जलील खे सिंध जो विरसो सम्झूं था। हू पढ़ियल गढ़ियल सिंध जो माण्हू आहे, दाना माण्हू आहे ऐं अमर जलील सिर्फ़ु हिकु पैदा थींदो आहे ऐं सिंधियुनि खे अमर जलील आहे। जीअं डेगाल चयो त सार्तर फ्रांस आहे, ईअं मां चवां थो त अमर जलील सिंध आहे। हू सिंध जी सुञाणप आहे ऐं उनखे ईअं बेकफ़न थी मरण न ॾिनो वञे, न ॾिनो वेंदो। ही जेका बि ही पहलवान पैदा थिया न, हाणे साईं असां फलाणे पीर जे ख़िलाफ़ु वञूं था, जलसो कढणु, फलाणे शहर में जलसो आहे, फलाणे शहर में जलसो आहे। अदा तव्हां इन ॻाल्हि सां तव्हां शयुनि खे शिदत खे वधायो था या घटायो था? कहिड़ी ज़रूरत उमरकोट में ई जेको ऐलान कयो आहे अलाए कहिड़नि सूफ़ी साहबनि त असां वञी फलाणे पीर जे ख़िलाफ़ु जलसो कढंदासीं, पोइ पीर पंहिंजा मुरीद वठी ऐं मज़हबी माण्हू पंहिंजा माण्हू वठी जलसो कढंदा। सुभाणे को जनूनी जेको आहे पिस्टोल खणी वर में कंहिंखे हणी वठंदो ऐं सिंध में हिकिड़ी अणवणंदड़ जेका आहे सा जंग छिड़ी वेंदी, केतिरो इंसानी नुक़सानु थींदो। ही मज़हबी मामला आहिनि, इंसाननि जे रूहनि जा एहसासनि जा मामला आहिनि। इनखे महिरबानी करे बाज़ार जो सस्तो सौदो न बनायो वञे। जिन माण्हुनि इहे रैलियुनि ऐं धरननि जो ऐलान कयो आहे, मां उन्हनि खे हथ ॿधी अपील थो कयां त महिरबानी करे अमर जलील जे मसइले ते सियासत बंदि करियो। उन ते रैलियुनि जी ज़रूरत न आहे। ऐं सिंध हुकूमत खे अपील थो कयां त मुराद अली शाह ई तुंहिंजी इख़लाक़ी ज़िमेवारी आहे। जेकॾहिं अमर जलील जो वार विंगो थियो त उन जी ज़िमेवारी तुंहिंजी आहे। फिलफोर अमर जलील जे घर ते 4 सिपाही मुआफ़िज़ तौरु बीहारिया वञनि, उनखे सिक्योरिटी ॾिनी वञे, उनजो तहफ़ुज़ कयो वञे। बाक़ी जेको शयूं आहिनि त बाबा हर माण्हू पंहिंजे पंहिंजे अक़ीदे में पंहिंजे फ़िक़े में आज़ादु आहे। जेको जंहिंखे जहिड़े सुञाणप करे, अमर जलील खे तव्हां मुलद सम्झो, तव्हां काफ़िर सम्झो, तव्हां बेदीन सम्झो, इहो तव्हांजो हक़ आहे, तव्हां वञी सम्झो, तव्हां उनखे सम्झो, तव्हां उन सां ज़मानेदारी उथो वियो या न उथो, उहो तव्हांजो इख़लाक़ी ज़मू आहे। बाक़ी कंहिं बि ॻाल्हि खे आड़ ठाहे कंहिंखे गारियूं ॾियणु, तबरेबाज़ी करणु, इहो पुराणो धंधो आहे, इहो ख़तमु थियणु खपे। ऐं अमर जलील ज़ाती तरह पंहिंजो पाण खे सियासत खां परे रखंदो आहे। हू कंहिं बि सियासत जो हिसो न बणिजण जी कोशिशि कंदो आहे। असां पंहिंजे प्रोग्रामनि में उन्हनि खे 1000 दफ़ा चयो हूंदो त साईं महिरबानी करे 5 मिंटनि लाइ अचो। हू सियासत जो हिसो नथो थियणु चाहे। हू पंहिंजो पाण खे अदबी सुञाणप जे तौरु हू पंहिंजो पाण खे ज़िंदा रखणु चाहे थो। उनखे इहो हक़ु हुजणु खपे, रखे। बाक़ी जेका हुनजी ख़ुदा सां हुजत आहे, महिरबानी करे इहो तव्हां अलाह ताला खे हक़ ॾियो त जेकॾहिं अमर जलील अलाह साईं जी का तोहीन कई आहे, तौबा नौज़ बिल्ला,
अल्लाह ताला जी का इन में घटि वधाई कई वई आहे त अल्लाह उन खां जवाबु वठंदो। इहो अल्लाह जो इख़्तियार आहे त अल्लाह सुभाणे क़यामत जे ॾींहुं उन खां जवाबु वठंदो त बाबा तोखे इहो हक़ न आहे मूंसां एॾी हुजत जो। जंहिं शख़्स सां उहो एॾी हुजत करे, जंहिं अज़ीम हस्ती सां अमर जलील हुजत करणु वियो आहे, पंहिंजी कहिड़ी बि कैफ़ियत में वियो आहे, कहिड़े बि एहसासनि में वियो आहे, हू ख़ुदा खे पंहिंजो सम्झे थो वेझो ऐं हुन जी सॼी कैसेट में हू ख़ुदा जी वैदानियत में यकीन रखे थो, ख़ुदा सां शिरक नथो करे, ख़ुदा खे पंहिंजो पालनहार सम्झे थो। इहे सभु ॻाल्हियूं हुन जी इन ई कैसेट में मौजूदु आहिनि। जॾहिं ख़ुदा खे पंहिंजो पालनहार सम्झे थो, ख़ुदा सां शिरक नथो करे, वाहिद वैदान्य जो क़ाइल सम्झे थो, न ख़ुदा कंहिं मां ॼापियो आहे, न ख़ुदा खे कंहिं ॼणियो आहे, न ख़ुदा कंहिंखे जनमु ॾिनो आहे, इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि ते अमर जलील ॻाल्हायो आहे, उन ते मुतफ़िक़ आहे। बाक़ी ख़ुदा सां जेका उनजी ख़ुदि गोयाई आहे, जेको मुखातिब थियो आहे, उन जो हक़ कंहिं इंसान खे नाहे फ़ैसिलो करण जो। महिरबानी करे इहो ख़ुदा खे इख़्तियार आहे ऐं ख़ुदा जो इख़्तियार मज़हब जे नाले में को बि मौलवी, को बि इंसान पंहिंजे हथ में न वठे। इहो ख़ुदा जे हवाले कयो त जॾहिं हिसाब जो ॾींहुं ईंदो, एहतिसाब जो ॾींहुं ईंदो त ख़ुदा ताला अमर जलील खां इन ॻाल्हि जो हिसाब वठंदो ऐं अमर जलील ख़ुदा जे आॾो जवाबदार रहंदो। आऊं तव्हां सभिनी दोस्तनि साथियुनि खे गुज़ारिश थो कयां त महिरबानी करे इन ते हाणे स्टेटस चाढ़णु बंदि कयो, इन ते सियासत करणु बंदि कयो, पंहिंजी दानश्वरी ऐं क़ाबिलियत बंदि कयो। जेके बि जेकॾहिं वज़ात या न वज़ात जो इख़्तियार आहे उहो अमर जलील खे आहे त अमर जलील पाण इन बाबति वज़ात करे ऐं इन लफ़्ज़नि जो हिसाब किताब जो हक़ उहो ख़ुदा ताला खे, ख़ुदा ताला अमर जलील खां वठंदो। तव्हां महिरबानी करे इंसान बणिजी ख़ुदाई इख़्तियार पंहिंजे हथ में न खणो। ऐं तव्हां सभिनी दोस्तनि साथियुनि जो शुक्रगुज़ार आहियां।